जानी काहे ना एक तरीका बड़ी जल्दी ना आवेला जो ना चीज के इंतजार रहेला ना कबो न जल्दी आवेला। आई तो मतलब बाबूजी के पेंशन मिलेला एक तारीख के मैं किन दिन लेती अपना के साड़ी वो नहीं खेन हमारे पास गहने बाटे वो गहनवा टूट न गईल आई न तो पक्का बनवा ली। एगो छोटा की बिया ना हमार दिन भर घर में रहे बताओ ठंडा वाला के दिन में आके बैठे के चाहिए अंगना में तनी घाम उम ताप ली तो छोटकी छोटकी हां दीदी जी अब अरे दिन भर टीवी देखती सीरियल तो बाई हो गेल बाटे देखे के ना खाए के बना पिए के बस झुराई रहती है का दीदी जी बोले घर में का रहल बताओ बहरे तू देख तू तो निक लागी त आनी छाता पे गोरन बगलिया वाली तनी बतियाओ तनी रहली हमारे से का कौन कौन बतिया चल लिया हो अरे हौसो पलाव तनी बतियाओ तनी सॉरी सो पाल हो सो पला बस मत बतियनी उनके खुद अपन गोतिनी में ना बनेला बच्चिया तारा के बिगाड़ दी। हां हां अजंदर ओनी के ना हालिसा ओनी के हमनी घर से खाओ खिया ना चलेला तो बतिया ले लो अभी तार मर्द के पता चली ना तो बहुते मार मरी हन जाय दीदी जी को हम त का खोइनी ह लागल बा कच्ची लागल बा लगा तो कुछ खोइले बनी कुछ ना खइले हनी असही बोतल चॉकलेट वहां में डाल दे चुगला ले। हां हां अकलनी की सड़िया में धोले हो सड़िया कौन धो देले बानी अच्छा अरे बड़ी ढील और देखा बच्चिया देखा जब हम ढील से परेशान हो गइल बानी केतनो फेरवाओ तनी खत्मे नहीं कुछ हो खत का करबो तुम हम पागल हो गइल बानी। अब बाबूजी कहां गइनी ह आ बाबूजी खेता पे गइल हो खा वो बुढ़ो के त चैने नहीं बाबूजी आ गई नी अरे अबे आई नी का कौन बात है का पतो हा कौन बात है ना तो कुर्सी निकालते कोई आई बा का अरे आपके खाती आई हमारा खाते हां अरे का कुर्सी लगावले भाई सर पानी चाहिए बाबूजी पानी चाहिए ना रे प्यास नहीं लगल है कौन बाबूजी ना माने नहीं कि खाना ना खइले है ना खाना तो खाई के कोई नहीं खेतवा और अब खाना खाए के मन नहीं कर कर जब तक समोसा छनले बानी आलू चटनी में खा लेनी तंची अब खाए में मन ना लागेला तन की से बाद में खा ले रख दिया जा ऐसे क्या जब बजा खाए तो पेट खराब हो जाई आ जाए दे बच्चे काहे गोड़ रो दबाई ना हमरी कोई संत बात बतियावेलु कौन या बूढ़ पुरनिया ससुर बानी आ दबइहन ना आदमी जब ले हम जान रहनी तो इनकरा के हम करत रहनी बुढ़ा गनी जबले ए बाबूजी के पेंशनिया बनल तबले तेहु ना कने आ बड़े ना नहीं सेवा जाए कोनो बात तू कर चाहे तू कर कोई के सेवा करई करबा पानी के ना दुखा दी तो अरे ना रे नहीं दुखाता रे ओ तो कबो हमारे घर पूछबे ना करना पूछ ले के आई ना बड़की पतो के दे दी ना दीदी जी के अब ये ना घर के का गर्दी ते छोटे मन पटीदारी तू करे ना कह जाला कोई तो पोर जेठ में तो ये ना जानत है कि कहां बा आ मिल के अपना रहली आ खाइले बाबूजी तन दीदी जी ले तनी झुमकावा दीवाना दे हमार पहिन दे नहीं हर जाई अरे दे दिए आ तनी घूम फिर ले करो कौन झुमका हां ए जोन सासू माई के रहे नु आमा जी के झुमका आशी रे बच्चिया कीरिया खा के कहते टूट न गइल हम कहां से ले आए जाए दो घबरा जा वही तर चल दिया फिर ओकरा के ना तोरा के बेगो बनवा दिया ठीक बा ए बाबूजी एगो बात पूछी अरे पूछ चार गो बात पूछ एगो का पूछल है एक दिन कही एक तारीख कहिया आई अरे अब तो निक चल गेल बा चागल बच्चा पर बन जाए हाय कागो हो 8 गो अच्छा काहे पूछत ऐसा कुछ नहीं बाबूजी कहले ना कि आप देना हथौलिया के बना कपड़ा दे कैसे आए खाता अच्छा एक तारीख को अपन लगावे के आप बैठी नहीं थे समोसा जलेबी लेके से करे पेंशन अरे रहे तो रे अब हम नहीं खाई पेंशनिए तो सेवा करावेला जवानी में हम कोनी जबले बुढ़ापा पेंशन बनल तबले उहे दरवा के करत अरे कुला सोच जाला झगड़ा विवाद हो जाई जबले लोग रिटायर भइल बानी तबले उ पेंशन आवता तो उहे लोग के करत तड़ी या ना सेवा करत पहले तो जो रे तन छोटकी रहे अब रो बड़ी किए के देखत नहीं अरे सर कुल बात ना कह जा अम्मा रे जी ठीक रहनी दोनों के देखत रहनी ई कुछ झगड़ा झगड़ी ना झगड़ा हो जी कुल बात ना कह जा रे जा बतावा ई त लगनी से अपने में ताना तो नहीं करे आय पेंसिल के लेके समझ में हमरा आवत नहीं के दिमाग दौड़ावे पड़े ऊ बिया त आपके हमरा के सेवा करती है ई बिया त माहुर नियन डसतिया कहियो ना कहियो एली के ना बढ़िया से अंजादे के पड़ी अच्छा को चलेगा अंजादे के ना दूसरा अंजादा चले तो पहले हां
कह रे ये क्या ऐसे बैठल बड़ी? का करर बाबूजी पूरी देखो तनी। बाबूजी बड़की के मानो तनी हमारे को पूछता ही नहीं। बाबूजी मानत नहीं। हाँ पेंशन मिला तो कॉलोनी दे देता नहीं हमारे कुछ जानते ही नहीं। हाँ तो बाबूजी के खाए पिए के पूछता है उहे ना। तू हम हूँ नहीं तनी खियावत। तो तू हूँ हमेशा पूछ जैसे पूछती है वो। तू हमेशा जैसे ही आओ तना पानी लेके पहुँच जाओ। हाँ तब का खाए के पूछ जाके पैर दबाओ हाथ दबाओ पूछ करा के ऐसा ही होई। वो तो हमनी को मिली। मिली पोटबू तबे ना वो पोटब है ना। मैं गहना तो उधर भेज दे। हाँ तो वही तरह तू करे के फोटो कर ओकरा खातिर हाथ गोड़ दबाए के परी पर वो सेवा तब मिली। ठीक को तनी अब ले हमहु करम। अब समझ गेलू तू कहां घूमे गए रहने? के हम अरे कोई रानी जो भैंसिया बांधे ना। तो सुना ना रात भर क्रिकेट खेलल भुला गई होता। बाबूजी के कम से कम सेवा करत रह। ठीक है आई के बा मैच खेले का मैच तुम रहो सूरत तो जैसे सूरत है आपके बाबू आए ना सा का कहत रे? आपके ना आपकी बहनोइया आई बना से द्वारा पे का बहनोइया? क्रिकेट खेले खातिर क्रिकेट आई बना से खेले खातिर। अरे रातिए में खेल कर जे तो रहते हां नहीं आई हवाई बना भले एक खर जाई। ए साला के कोनियो काम धाना नहीं खे खालसी क्रिकेट खेलावत रहता सब फोन शंभू साइलेंट रहे को फोन कइले बो सब 50 गो का बोल में नींद लागल है सुन बाबूजी आई रहनु। हां आई रही बाबूजी। ठीक बा हां बउए 1 तारीख अच्छा ओकर पेंशन उठाए के बेरी चले के बा ठीक और बा। आप हमर खिस बड़ा दी ना हैं। अरे ठीक बा भाई वो छोटका भयो बा वो देखी तो ओकरो जलन होई कुल गुप्ते में काम कइल जाला। जाई खेल जाई बाबूजी पेंशन उठाया ना 1 तारीख ना ना। आई बटन नतिया तो बरबरा के मुझे दुआरिए 25 लाख। हां सब जेपी भैया साथ में रहन का आई जेपी हम ना देखने को मोटत मिलल गोरल। अरे जेपी भी हम खिसिया जी हम जा जा आवती फोन दे ठीक बा। बाबूजी से पटले रही है ठीक बा हम आवत नहीं जाई जाई मोय हम काम संभाल लेबे। हां बस ये तो तोरा पर खुश रही ना पूरा संभाल रही है छोटकी की सटे मत दी है बाबू भिरी कैसे सट दे आप पहले के हम आई बानी हटब तब तो सटी। हां अरे ये तो कहां तक फिदा रही ना। जाई अच्छा ठीक बा जान तुम देख खेलवाड़ ना ने छिना लगन गांव के रंगबाज हनी रुपया खाती का ना कदनी आज तक से अब बुढ़ो हम छोड़ब बा इतना रुपया बैठले आवता जब पूत भतार अपना समय बा तब रुपया मिले तो कौन चीज के दुख बाटे। चलो 1 तारीख के इंतजार बाटे मैं अपन साड़ी खूब खरीदब खूब मेकअप करब तब ना सुगर लागी तब गाँव में एक पीस कहा कि हम फिरिंगी के पतोहिया एक पीसिया बड़की। क्या लगा मोर यानी कि गैया के ओकरा बात। अरे बाप ये तो ना दिन पर दिन ना अब बुढ़ौती में ना चल नहीं खे जाता। अब लागत है कि दिन पर दिन ना अब हम खटिया धरे वाला बानी ये से कि थकोई नहीं है तने दूर में आवे जाए में तना हो जाता कि हमारा समझे में नहीं आता। जो करवा की बका एगो बात ई बाटे कि बड़ा पतोहिया दोनों ना बड़ा आजकल खूब मानत ऐसा आ इतना मानत ऐसा ना कि पूछ जा ते आज जौन बा न छोड़ा अबे तो खाते बिया अबे नहला थोड़ा सा अबे कहिला बाद में मो चलो तनी ये बड़ा बढ़िया से परीक्षा ले बोली के कि यानी के मोमेंट का बनता केवन केतना हमारा के करे पर उतारू होत ऐसा चले ना घर आई चलो तनी। अरे बाप तबियत तो इतना खराब सर्द गरम चला था ना। ए पता सुना था ना। हाँ बाबूजी आ गई। बोले का चाहिए बोले और दुखाता बताइए। बोले बाबूजी बोले। अरे कुछ दुखात नहीं अरे गोड़ नहीं दुखात अरे कुछ नहीं भइला रे तनिके का धोतिया में लपेट ले ले अब बनी। सिवान में बाबूजी खींच देता नहीं ना रहे था पूर्णिया के सने रहेला समझ ना। बाबूजी रवा के निकाल में
कोनो बात ना अब बाबूजी आप खातिर हम करियो रसगुल्ला मोगले बानी अरे, चौक बस तो हने लोग तो बालू जाके हमारा इतना सेवा करते हो तो हम जियत है तो कहिए हम लोग टक के मर गिराते हैं तो हम लोग के प्यार तो इतना बा ए बाबूजी कहत ना आपके इने तो इलेक्शन में हम खड़ा हमरा के ओ बाबूजी ना बाबूजी ब्रो जांगर बाहर दे बाकी रो खड़ा हो आराम से बैठ के खाई हर एक खुश आशा रहे तो हने के लो भगवान है सही हमारा के दम खुश रख रहा हमारा सोना ए नहीं जी। है सोना मुहा नहीं के है कहाँ गई नी ए बाबू के बुखार लगत हाँ रे सरद गरम घींच ले अरे लगा बाबूजी खाते तो रहने अरे दवा तो कहना तो दे रे आ दे मुंह दे दे बानी हम दे ले बाबूजी दवा जाके ले रे दवा जी के अरे दुआरी पे कौन लगले बिया रे अरे आगिला बाबूजी तारा खातिर रसगुल्ला ले बड़ी अरे हनियो के लिए आइल पैसा हां आवत ही धाके हाँ, तारा अच्छा। खातिर रसगुल्ला लेनी हां बाबूजी हम तारा बहुते मानी लव यू अरे बाबा जुग जुग जिया जाए हमार लाल ऐसा ही बढ़त रहा जाए आगे का ये नहीं कि फल बना से हां बोला बाबूजी अरे अरे भाई क्या हो खोखी का भइल बा हो बाबूजी क्या करे रसगुल्ला के नाम देख के खोखे लागल बाबूजी के रहने के हमने के बहुत नहीं आए पलटा ठीक है हो अपना अरे रे करने जा ए बड़ो बाबूजी ए बाबूजी बाबूजी। अरे इनका मुंह गोल का कर रही है बाबूजी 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 अरे हमार पेंशनवा गोइल का जी लो जा बाबूजी अरे पैसा हमर रुक जाइए बाबूजी बाबूजी मार दो ना ए बाबूजी आप तो जल्दी मर गया हो गइले काले एक तारीख खाऊ अपन उठावे के बाद वही के खचुआ से तरे काल हो जाए इतना सेवा करैनी है एको महीना के तो पेंशन ना मिलल हमने के इतना सेवा कोई नहीं जा ए बड़ो अरे जूता सुंगा रे ना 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 मिर्गी थोड़े नहीं खियाई जूता सिंह ए बाबूजी ए मर्द हमरा भी कहाना किने रहे मेहरानू के ए देखी जी अब यहाँ के मर गई ना वहाँ काम के लिए बड़े रुपया लगे है नहीं कि कर देता हूँ हाँ। कर दो माने ओ पेंशन मिलत रहा तो तू धाइलू मुठी आइलू अब बाबू मर गए कहीं नहीं तो मुट्ठी आई नहीं समझलू ना ये मुर्गला तुहन लगा तू कर काहे खातिर कर तहार ससुर ना हो तहार ससुर ना हो तहार तहार बाप बाप ना हो हां तो हम तो हाथ ना दिन सेवा कोई नहीं तो पेंशन देखिए मुकेश बाबू ए पेंशनिया के पैसा पर जूता झमका बता रहा आ मंगल सूत्र जो सोना के पहनले बाड़ी बेच के तू क्रिया करी हो ठीक नो देखा हाँ। हाय देवर तो देवर ये बांध के रखी हाँ, तो हमर सिंगार बात नहीं हार रहुआ समझनी हां तो भौजी हो तो भौजी जैसन रहो छोट भाई लेखा ए, तू चुप रहो कोनी मार देखाय हम खाता हाँ, ठीक बा चुप रहो। भसुर रहिन त भसुर लेखा रही हाय हाय देखा तो भाव हिया हमारा में ठेकल चाहतिया चलो तू कर साड़ी ना साड़ी खत्म ना भसुर चतिया भसुर ना हड़ो ठीक है तू नी के ना बाड़ा तार में ठेका हाय, हाय। चल ले जी घोरा में का है टुक टुक काहे खातिर चली गाँव वाला देखल हो बाबूजी मर गला त बाबूजी के नहीं मारा बाबूजी पैसा मल्ले बितल अरे पैसा खातिर होतही हाय हमर बाबूजी हो अरे पैसा खातिर होतल बाबूजी के ले चलो हम बाबू खातिर रसगुल्ला ले ली यार तू लोग कर ए तू चल रे तू चल चल जी तू चल हट। चल जी बाबू चल हटो चल जी हटो ना बाबूजी पैसा पैसा खत्म हो गइल बाप रे बाप ए भगवान कवन लीला हो देखे के मिलता रे दादा हो दादा एकरा से बढ़िया बाकी बाल बच्चा मत जन्मावा बियाह शादी मत करे सही रहो ठीक बा बताओ हो आधी रोटी खा खा के पोस के इनके पूरा चूतर में तेल लगा ला के एता को कदरिया देखम बेहरार वाला ओकरे से के छोड़ के चल गिरा सब आज के बाद ना अब हम समझ में आ गए कि काहे ई सेवा करत ना से पेंशन के हमारा लालच में सेवा करत ना सा वो वाह रे वाह भगवान ठीके कहले हुआ कि ई दुनिया में ना लोभी बढ़िया आप समझ भाई धरती पर कोई नहीं खे आज बोले अकेला जइबा अकेला मोह माया के चक्कर में एकदम पृथ्वी पूरा सिस्टर मैं यही में आदमी बनाइल बना समझ में हमारे आ गए अरे बाप रे बाप बताओ हमें जब मर गई नहीं तो हमारे बेटा को पतो छोड़ के दोनों में दोनों गाड़ी बाबूजी जी देखो बाबूजी जी गइला बाबूजी जी बाबूजी जी गइला अरे कोनी का नालायक एकदम बेशरम वाला सब अरे का नाम है का हो गेल अंदर रोते रोते बीमार हो गइल बीमार हो गई नहीं आय मर गए ना नहीं तो पूरा जनाई ला के पूरा भाग गेला सा आय वो सही पर गेला हमर ला आय सही काल दिन हम मर जाई ते सही ना छोड़ दे बस तोनी के बाबूजी हम ना छोड़ हट
तू तो बहुत लोभी वाले हमारा पेंशन के चक्कर में तोहनी के सेवा पूर्ण कर दला हवा लगी सब तोहनी के बाबूजी अरे अरे तू समझा हवा लगी तू हट अरे संस्कार में हार मेरे पर साइड में हट आज के बाद ओ मारो अरे तेरा बाबूजी अरे आज के बाद दुश्मन के लड़का के पाल दे अपन लड़कन के सारे लोग नहीं पाल सकत है बता चाहिए का रसगुल्ला का मार के का भइल बा ओ बाबूजी रसगुल्ला खा लो हर तो हट रसगुल्ला ले दे बाबूजी खा लो हमारे में राजी हाँ देतानी कि आज के बाद ई घर दुआर मत छोड़ छाड़ के भाग रहे लो बरी भलो जाके अरे भीख मांग के चाहे वो अरे भलो रह घरे आज के बाद नहीं आ सकता नहीं आज के बाद तोरी के भिखारी आई हमार पिंसी सिल के लालच करत हो सारे लोग अरे के ओ तो छोड़ो ए छोड़ ए बाबूजी कौन हमारा सामने बाबूजी ये महिला हमारा के मत आओ हम ई घर दुआर छोड़ के जाता नहीं रसगुल्ला के तो पैसा दे के दो बाबूजी रसगुल्ला हां तोहरे चलते भइले बे ए भगलो तार सते हो इधर बाबू आप के चलते गुलो चुप रह हल्लू चुप चुप कहीं ना कहीं गलती हमनी कइले बई जा हां तब हमनी के पैसा को लोभी रही जा बाबूजी के प्रेम भाव देते ना करी हो जा